किताब कोनो पढ़ले नहीं कहियो अपने घरे खाई निमन तने दूध दही घी पनीर ये सब कहियो अपना घरे खाई दबा के खाई करेजा बन जाई बिना माइक के गावे लागो करिया पोलोथीन में खाली पनीर चोरा चोरा के लिए आई ए बाबा दृश्य का बा भगवान भोलेनाथ भगवान राम के भजन में मगन बा और नारद जी के कहला से मैया पार्वती भगवान भोलेनाथ के ध्यान धो के अब भगवान भोलेनाथ जी के तपस्या में मगन बाड़ी भगवान ध्यान धैले बानी राम के शंकर भगवान राम के ध्यान धैले बानी अब मैया पार्वती शंकर भगवान के ध्यान धैले बाड़ी तारक सुर नाम के राक्षस के यही में मौका मिल गई यही बीच में मौका मिल गई बा घोर अत्याचार कैले बा अपना बल के डंका से मनुष्य तो मनुष्य हो देवता लोग के परास्त कर देले बा देवता लोग के मार मार के देव लोक से भगा देले बा देवता लोग आपन आपन रूप बदल के धरती पर गुजर बसर करता लोग विचरण करता लोग बहुत दिन बीतल तो देवता लोग बिटोराइल आपस में गोष्ठी कइल विचार कइल कहिया ले अपन घर छोड़ के ने ओने भागत रहबो चलो भगवान के शरण में शरणागत हो जा सारा देवता लोग ब्रह्मा जी के दरबार में पहुंचल अब ब्रह्मा जी से हाथ जोड़ के कहते लोग हे ब्रह्मा जी हे देवता देवताओं का प्राण संकट में है रक्षा करो देव रक्षा करो अरे पूजन दल ब्रह्मा के चरण मई बाबा ये बाबा ये बाबा ये बाबा बीडीसी विशाल सिंह भैया मधुरा पाली पंचायत से 100 रुपए दल बने विशाल भैया हार्दिक अभिनंदन अरे देव लोग के भइल बा जुटन माई बाबा ए बाबा अब ब्रह्मा जी के छुए लो चरण माई बाबा ब्रह्मा जी के धइल लो चरण माई बाबा हे देवता ये देवता हे ब्रह्मा जी अरे हर हमनी पति दिना ढेनवाई बाबा हमनी पति दिना ढेनवाई बाबा हमनी पति दिना ढेनवाई बाबा रौर बानी सबसे महानवाई रौर बानी सबसे महानवाई बाबा ब्रह्मा जी कहने के हे देवता लोग आखिर तार लोग कहत के बड़ा लोग का तो कहल लोग कि कैसे होई पपियन पपिया की मरनवाई बाबा ए बाबा शर्मा मनोज बोले गानवाई बाबा धर्मेंद्र दीवाना जी संतोष यादव जी के शिष्य बानी बहुत बहुत पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन करब खुशी है खातिर भगवान से प्रार्थना करब हे देवता हे ब्रह्मा जी
तारकासुर नाम के राक्षस हमने के परेशान कइले बा हाँ ओकर मृत्यु कब होई कैसे होई एकर उपाय बता। ब्रह्मा जी कहने के जा लो शंकर भगवान के विवाह कराओ लो और शंकर भगवान के लड़का होई 6 गो मुड़ी वाला उहे तारकासुर के मारी। अब शंकर भगवान तो ध्यान में बानी और शंकर भगवान के ध्यान दूर के इनकर विवाह करावे के फिर में देवता लोग लागल बा। सारा देवता लोग अपना अपना लोक से अपना अपना घर से सुंदर सुंदर परी लोग के मेनका रंभा उर्वशी के भेजता लोग सज धज के परी लोग भगवान भोलेनाथ के यहाँ कैलाश पर्वत पर आके भगवान भोलेनाथ के लगे नाचता लोग गावता लोग आ मधुर मधुर गीत सुनावता। अपना नगरिया से चलली हपरिया तो हाथ चमका के नाच गावे लगली तो परी भोला जी के मनवा डोलावे लगली परी भोला जी के मनवा डोलावे लगली। ए बबुआ नचली ह गवली ह तुरली ह बहु न डोलतावे भोला जी के नाच गाय के हर जम मोइली नाच गाय के हर जम मोइली अपन जीवन सारा माय लगली त परी भोला जी के मनवा डोलावे लोक में वापस चल गई तब ई जीमा सौंपल गई कामदेव के आ कामदेव जब धरती पर चलले अपना पत्नी के संगे लेके देखी जब जब निमन काम करे के होला तो पत्नी संगे रहेली कहीं अष्टजाम करावे के बा कहीं जग करे के बा पूजा पर बैठे के बा पत्नी संगे रही है लेकिन बाउर काम करे के बा कुकर्म करे के बा तो वो अकेला हूं कर सकता। दारू पिए के होखे जुआ खेले के होखे गांजा पिए के होखे चोरी करे के होखे ई सब काम अकेले हो जाए लेकिन निमन काम करे खातिर रौरा अकेले नहीं कर सकता। बेटी के कन्यादान देवे के होखे आप अकेला नहीं दे सकते पत्नी की आवश्यकता है पत्नी भी अकेले नहीं दे सकती है पति का आवश्यकता है। इसका मतलब क्या है दोनों एक दूसरे के पूरक हैं। भगवान भोलेनाथ के रूप अर्धनारीश्वर के काहे बनल ब्रह्मा जी लगनी दुनिया बनावे तो खाली पुरुष के निर्माण कैली माने खाली मर्द लोग के लेकिन मर्द लोग से वंश आगे ना बढ़े खाली मर्द से वंश आगे बढ़ी ना बढ़ी उहे भगवान भोलेनाथ के ध्यान धनी ब्रह्मा जी कहने कि हे भोलेनाथ कोनो उपाय करी जे दुनिया के सृष्टि के काम आगे बढ़ो तो भोलेनाथ के ध्यान धनी वही बड़ा भोला जी भगवान भोलेनाथ आधा रूप मर्द के आधा रूप नारी के लेके ब्रह्मा जी के सामने प्रकट भइनी लेके प्रकट भइनी उहे उहा के देहिया में से नारी अलगा भइली आ ब्रह्मा जी के नारी बनावे के शक्ति देली तब से ब्रह्मा जी नारी पुरुष दोनों के निर्माण करे लगनी। ए बबुआ अब का होता कामदेव रति के साथ में लेके चलले आके कैलाश पर्वत पर वृक्ष पर बैठ गई सूखल घास हरिहर हो गई सूखल वृक्ष हरिहर हो गई बूढ़वा लोग के जवानी चढ़ गई लड़का सब जवानी हो गई ले जा सारा लोग काम के बस में कमाधुर हो गई उहे भगवान भोलेनाथ फूल के बाण बना के भगवान शिव के हृदय में मन
त काम के लागल रियागी अब भोला बाबा गइले रे जागी हो काम के लागल आगी अब भोला बाबा गइले रे जागी लाल लाल आंख करके भगवान भोलेनाथ हर तरफ देखने लगे कौन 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 है कौन है जो ऐसा गुस्ताखी किया हो मोरे रामा चारू ओरिया नजर घुमावे रे किया हो मोरे रामा चारू ओरिया नजर घुमावे रे कामदेव पर मरली नजरिया गबले मनोज घर कररिया कामदेव पर मरली नजरिया गबले मनोज घर कररिया किया हो मोरे राम कामदेव भइले जरी किया हो मोरे राम कामदेव भइले जरी कामदेव जर मिले कामदेव के पत्नी भोला बाबा के गोड़ धक्के रोवे लगली भोले बाबा देव लोग के हित खातिर हमार पति ऐसा काम के लिए बड़न हमारा पति में कोनो दोष नहीं है लेकिन अब हमार पति ये दुनिया में नहीं खन उधार हमारे कैसे भगवान कहने की रति चिंता मत करो द्वापर युग में कृष्ण के बेटा प्रदुमन तहार पति हुई हैं तू मायावती हो खबू उनके से तहार पति के विवाह हुई वही से तहार विवाह हुई तहार उधार हो जाए अब भोला बाबा के ध्यान टूटल आ देवता लोग भोला बाबा के लगे झूठल आ भोला बाबा पूछे लगने की कहाँ आइल बानी लो तो देवता लोग कहल की ही त्रिलोकीनाथ हमने के मन करता एगो बाराती करे के भगवान कहनी तो जालो तो कहलो कि नानू ओ बरतिया में रौरो के नेवता देवे आइल बानी सन जे रौरो चलब सकारी चलब नु शंकर भगवान कहनी कि हां चले बाकी ए देवता लो ओ बरतिया में दुल्हा के बनी हो तो कहता लो कि दुल्हा रे बनो ओ शंकर भगवान कहने की होई देख हमार विवाह देवता लोग कहल कि हाँ बाबा राउर बिया बाबा आर विवाह बाबा हो आर विवाह बाबा तो करी आपन रौरा आर विवाह बाबा करी आपन
दूसरे में दुआ आ कौन लड़की करी हमरा से विवाह तब देवता लोग कहल कि ये भोले दानी रउआ सब जानतानी ए भोले दानी रउआ सब जानतानी ये भोले दानी रउआ सब जानतानी ए भोले दानी रउआ सब जानतानी जान के बनिले मोरा बाबा करिया अपन रउआ विवाह बाबा करिया देवता लोग बतावल पार्वती के विषय में तो शंकर भगवान परीक्षा लेवे खातिर शक्ति ऋषि लोग के भेज दे कथा है जरा कहानी में का चेंजिंग करेंगे इनके बस की बात है कहानी चेंजिंग करना भगवान भोलेनाथ परीक्षा लेने गए थे साधु का रूप करके गायब तो बहुत समय बीत जाए भगवान भोलेनाथ परीक्षा ले बने लेकिन साधु का रूप तक नहीं खिले रउरा सुन के गाओ तन रउरा पढ़ के नहीं गाओ रउरा ज्ञान नहीं है रउरा अज्ञानी बंदा बने इतने जाने परीक्षा लेके जब तो नारद जी के बोला नारद जी से कहने कि हे नारद जाके राजा हिमाचल से कह दो कि अपना बेटी के घरे बोलवा ले उनका बेटी के तपस्या से हम अति प्रसन्न बानी आ कह दो जे बियाह के तक अभी यहाँ कहते नहीं कि कह दो पार्वती नारद जी से बियाह के नारद जी बियाह के तैयारी करी हैं बियाह के तैयारी नारद जी करी हैं आ कि जकर बेटी है से करे बहुत हो बोल भाई भाई तब ये तो सब साउंड समय लगा पंडित जी लोग मने कहता हाँ यहाँ से बोला तो तबियत खराब हो जाए यही जा हमरा और तबियत खराब कर दे यही जा ओ बेरा और तबियत हम खराब कर दे चाह दी तो बाकी रवा के दया आवेला कि एगो ब्राह्मण के गोयन ना करे के ब्राह्मण के शराब पड़ जाला अब प्रधान जी का कहले हो अच्छा ए भाई रवा सही उम्मीद ना रहल ठीक बा हमरा संभारे के क्षमता बा वो गरमा जाई तो हम संभार ले प्रधान भैया तहार गरमा जाई तो भेज दियो ओकरो का हम संभार वो कोई को संभाल ले मेरे से नारद बाबा राजा हिमांचल से कहने के राजा अरे बोलवाला हो अपना बबुनी के घरे तब बोलवाला हो अपना बबुनी के घरे बोलवाला हो अपना बबुनी के घरे कहने नारद जी के राजा खुश भनी भोला तहारा बबुनी के तप से खुश भनी भोला तहारा बबुनी के तप से हरे अपन भगिया जगाल हो अपना बबुनी के घर बोलवाल हो अपना बबुनी अपना बबनी के घरे बुलवा लो अब विवाह के तैयारी करो राजा हिमांचल पार्वती के घरे बुलवले अब विवाह के तैयारी कैले तिलक भेजले हजाम अब पंडित जी तिलक लेके गइलो तो तिलकवा चढ़ावल लो तो हमने की यहाँ तिलक के गीत होला हां जी होला नो तो तिलकवा के गीतिया के गावेला काकी चाची फुआ दीदी मौसी चाचा पट्टीदारी भर के हितई भर के मेहरारू मिल के आ तिलक के गीत गावेला लो गावेला लो ठीक बा
बाकी शंकर भगवान की यहाँ के बा केहू ना जे तिलक के गीत गाई केहू शंकर भगवान की यहाँ नहीं है। नहीं खे ब्रह्मा जी आइल बानी पुरस्कार मंत्र पढ़ले बानी। हाँ हाँ बोलो। अनिल शर्मा श्री अनिल शर्मा जी 100 रुपया 100 रुपया के पुरस्कार दिले कहता नहीं बानी। पंडित जी का और कसी ना ढेर कसब तो बेजाय हो जाए। ए बाबू, ब्रह्मा जी मंत्र पढ़नी आ देवता लोग के अर्धांगिनी लोग गीत गावन। हजाम ठाकुर आ पंडित जी तिलक चढ़ा के आ घरे लौटल बालो। इंतजार होता फागुन सुदी तेरस के महीना तेरस के जब तिथि आइल तो सब देवता लोग जुट गई भोलेनाथ के दरबार कैलाश पर्वत पर। आ देवता लोग कहल कि हे भोले बाबा राजा हिमांचल विवाह के तैयारी कैले बाड़े रौरा बारात ले चली तो शिव शंकर के बरतिया सजाए लागल। शिव शंकर के बरतिया सजाए लागल। बारात सजता भोला बाबा के शिव शंकर के बरतिया सजाए लागल। भूत पिचास हादा बिरनी बिटोराए भूतवा पिचास हादा बिरनी बिटोराए ए बबुआ भूत पिचास हादा बिरनी हाकनी डाकनी सारा लोग भोला बाबा के बारात में जाए खातिर बिटोराए। हो देखो सपवन के लाइन लागे गिनल ना गिनाए लागो। सपवन के लाइन लागे गिनल ना गिनाए लागो। शर्मा मनोजवा के गाना में लिखाए लागो। शर्मा मनोजवा के गाना में सारा बराती लोग जुट गई। अब भोला बाबा अपना बरतिया भोला बाबा हरि अपने सजवले हरे राम हरे हरे तब बसहा पर भइले होसा हरे राम हरे बसहा पर भइले होसा हरे राम हरे बराती कैसन बा भूत पिचास हाडा बिरनी केहू के गोड़ बा त मुड़िए नहीं खे केहू के मुड़ी बा त गोड़वे नहीं खे भूतवा पिचासवा हाडा बिरनी बरतिया हरे राम हरे हरे सपवन के लागल बाकातार हरे राम पता ना चला। पार्वती के तपस्या भंग करे खातिर परीक्षा लेवे खातिर सप्तऋषि लोग गई तो पार्वती मैया कहली कि हे मुनि बाबा ऐसे रउरा मतलब का बा अपन अपन रास्ता धरी आ कि हम झाड़ू से व्यवस्था करी
अच्छा बताई पार्वती मैया ओजा झाड़ू लेके बैठ रहली झाड़ू में कुची ले रहली ऐसा बात पार्वती मैया के मुंह से निकल सकता ना महाराज को कितना नीचे ये लोग गिर जाएंगे इसका कोई ठिकाना नहीं है। ए मालिक बसहा पर बैठनी भोला बाबा मेरी छाला पहन के देवता लोग कहल कि भोलेनाथ कपड़ा पहन ली भगवान कहने की कोनो दर्जी सिए के तैयार हो खतले आवलो जौन कपड़ा आवे तौन छोटे हो जाओ देवता लोग कहल कि जाई महाराज ये पहनी छोरी जेंगा मन करूंगा चली पोछिया की और मुंह को के भोला बाबा बैठल बन तो देवता लोग कहल के महाराज अरे होने मुंह करी भगवान कहने के ना ओने मुंह करे तो विष्णु भगवान हमरा पीछे हो जाए हैं तो हम भगवान विष्णु के अपना पीछे को ले चलो ना भगवान के हम देखो चलो अपना नजर से बसहा पर होई के सवार बड़ा प्यारा गाना एगो फिल्म में रहे दुल्हा गंगा पार के उमें गाना रहे जब घड़िया बजावे 4:30 तो नदिया के पार आई हो साइकिलिया पर हो के सवार तू बन के हमारे तो कहे के बा जे बसहा पर हो के सवार भोला जी ससुराल चले अरे बसहा पर हो के सवार भोला जी ससुराल चले चल के राजा हिमांचल के फुलवारी में पहुंचल लो ओ या अनेकों प्रकार का लीला भइल जौन वसूल बनी की मालिन आइल फूल डाली चला के मरलस तो सोना हो गइल गांव भर के लोग जानल तो जौन मिलल तौन लेके चलल सोना बनावे खातिर बाकी का हम पढ़ ले नहीं खी ऐसे हम इ ना गाई ए बाबूआ अब राजा हिमांचल के फुलवारी में बारात रोकल राजा हिमांचल की यहाँ खबर दिया कि बारात पहुंच गई बा द्वार पूजा का तैयारी होखो द्वार पूजा का तैयारी होता अब बजनिया लोग बाजा बजावत डमरू बजावत जेकरा हाथ में जौन बा तो ने पीटत भूत पिचास ताली बजावत अपन राजा के दरबार में चलल बड़े आज जब रानी मैना देखली भोलानाथ के रूप थरिया हाथ से छूट गई बेहोश हो गई थी मैना रानी और कहली जब मूर्छा टोता करके नारद अरे नारद तुमने तो कहा था कि पार्वती का विवाह भगवान भोलेनाथ से होने जा रहा है यही भोलेनाथ त्रिलोकीनाथ है यही औघड़दानी भोलेनाथ है नहीं ये कदापि नहीं हो सकता मुहमासिया गारी नारो है कोई लोग गदारी हो दुआरा पर आइल बा मतारी नारद कहे कोई लोग गदारी हो दुआरा पर आइल बा मतारी नारद कहे दुआरा पर आइल बा मतारी नारद कहे कोई लोग गदारी हो दुआरा पर आइल बा मतारी नारद कहे कोई लोग गदारी हो
ऐसन बौरा हबर से बेटी नहीं बिया है ऐसन बौरा हबर से बेटी नहीं बिया है भोले गौरा भोले गौरा भोले गौरा रही है कुंवारी नारद है कोई लगदारी हो भोले गौरा रही है कुंवारी नारद है भोले गौरा रही है कुंवारी नारद है कोई लगदारी हो भोले गौरा रही है कुंवारी नारद शंकर भगवान कहने के ना करी है बिया ना तो मत करस मत करो हमरा कौन तेजी बा तब ओए तपस्या कोई बरात लेके चल देनी भोला बाबा वापस और फुलवरिये में बरतिया रुक के हां आ कहने के नारद तनी अंगनवा में जइबो जइबो नारद जी कहने के ठीक ही कहता नहीं वो खोजते बड़े सरवा भेजते बड़े जतरे बना दी है सब हां गनी आंगना में हां नारद जी रानी मैना के बुलौनी हां राजा हिमांचल के बुलौनी हां पार्वती के बुलौनी हां तब राजा हिमांचल से रानी मैना से कहनी कि रानी मैना ए ए राजा हिमांचल जेकरा के तू अपन बेटी बुझत रहो हां ई तहर बेटी बन के आइल बड़ी बेटी केहू के होवी ना ना ई दुनिया के माता होवी हां ई तहर भाग्य बा हां कि तारा घरे बेटी रूप में जन्म लेले बा ले ले जब ई बतिया बतौनी नु हां तो रानी मैना आ राजा हिमांचल के सामने पार्वती के रूप में आदि शक्ति के हो गई गोड़वा छुछू के गोड़ लागत लो हां आ कहत लो कि हे बेटी हमनी के तारा के समझनी सन्ना ना ना तारा के जननी सन्ना ना तू हमनी के माफ करी हो करी हो आ तब नारद जी से कहलो कि अब बारात मंगाई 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 अब विवाह होई दोबारा जब बरतिया आइलू हां तो मोहलिए में से हाथवा जोड़ के मैया पार्वती शंकर भगवान से कहे लगली का कहे लगा अपना मोहलिया से बोले पार्वती मैया आ सुनी शिवाय रज हमारे आज तो निरूपावा के रउआ बदलती तो नैहर के लोग पतिया कहली मैया पार्वती के हे भोलेनाथ हां हम रउआ के जानता नहीं रउरा हमरा के जानता नहीं इ नैहर के लोग हमरा रउरा के का जानत का जानता बियाह करे आइल बनी हां तो तने दुल्हा के रूप धारण करी करी अब मैया पार्वती के पुकार सुन के रोदन सुन के निहोरा सुन के तनिको देर ना लागल पलक झपकते में भगवान भोलेनाथ 18 वर्ष के 20 वर्ष के लड़का बन के दुल्हा रूप में प्रस्तुत होता नहीं आंगन में सारा लोग खुशी से झूमे लगता मंगल होता लिहिना हिमांचल पापा धोतिया हाथे पान के करीना समधिया से मीनती सिराया जे सिर कबहू ना नावेला से हो आजू ना भाई बेटी पार्वती बेटी कारण सिर आजू ना भाई द्वार पूजा करा के
बारात जनवा से जनवा से जाता कथा ये तब